नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, अभी मैं पहुंचे हूं गनियारी गांव, और गनियारी गांव में पद्मश्री तीजन बाई जी के यहाँ पहुंचे हूं। और ये तीजन बाई जी के यहाँ और बहुत ही शानदार यहाँ के नज़ारा है। और अभी श्रीमती तीजन बाई जी के स्वास्थ्य जो है, बिल्कुल खराब है। आप देख सकत हो, बिल्कुल या मान सम्मान से पूरा चारों तरफ जो है, सजे हुए है। और बिल्कुल आप ला मैं चारों तरफ ला दिखाए के प्रयास करत हूँ, भरपूर मान और सम्मान मिले है। और श्रीमती तीजन बाई जी के स्वास्थ्य जो है बिल्कुल खराब है, अभी बात करे के स्थिति में नहीं है, और फिर भी हम ओकर से थोड़ा सा मुलाकात करे के प्रयास करबो। जाओ भैया, जाओ। जी। तुम ला जाओ। जय श्री राम की। जय श्री राम। जय श्री राम। आपके स्वास्थ्य जावत हूँ, जावत हूँ, यहाँ रखत हूँ। हाँ, आपके स्वास्थ्य कैसे, स्वास्थ्य? तबियत कैसे है, कहात हे? प्रोग्राम नहीं है। प्रोग्राम में नहीं जाना है, स्वास्थ्य कैसे है अभी? ता, ता कर ले। जी, कैसे लागत है अभी? कुछ खाना वाना, खाना खाए हो? खाना खाए हूँ। खास, का साग खाएस? खाए हूँ। का साग खाए? साग रांधे, ये मैं नहीं जानता हूँ। अच्छा। बेकार है मोर जिंदगी ले। जी। जी, बिल्कुल, संगवारी हो, आप देख सकत हो, श्रीमती पद्मश्री तीजन बाई जी के स्वास्थ्य जो है बिल्कुल खराब है। और यहाँ आप ये देख सकत हो, चारों तरफ भरपूर मान और सम्मान जो मिले हुए है। और अभी एकर जो स्थिति जो है, बिल्कुल गंभीर है, अपन लगभग मानसिकता खो चुके हैं। और ये बिल्कुल आप देख सकत संगवारी हो, ये पूरा श्रीमती तीजन बाई जी के पूरा ये रूम जो है, पूजा रूम है और पूरा मान सम्मान से परिपूर्ण है और पूरा चारों तरफ पूरा सम्मान ही सम्मान है। और ये पूरा वेद, गीता ग्रंथ, महाभारत और पूरा वेद पुराण शास्त्र सब चीज रखाए हुए और बिल्कुल चारों तरफ से हर प्रकार के सम्मान जो है श्रीमती तीजन बाई जी ला मिले हुए है। और ये जो है, ओकर तमूरा जो है, बिल्कुल यहाँ रखाए हुए है। और ये तमूरा जेला हर मंच में लेके जात रहिन हे और हर मंच में प्रस्तुति देत रहिन हे, ये वो तमूरा है। लोक निर्मला सम्मान 2020, बहुत सारा, मतलब, यहाँ छत्तीसगढ़ के लगभग सबो सम्मान एला मिले हवे। और बिल्कुल आप देख सकत हो, और तीजन बाई जी के स्वास्थ्य जो है बिल्कुल अभी खराब है। ए दीदी दाई, जाना कर दे।